जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन म। त संगवारी हो, सबसे पहली तो मोर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो चलो संगवारी हो, आज के हमर ब्लॉग के स्टार्ट करथन। देखथन आज के हमर ब्लॉग वीडियो म का हे अउ का स्पेशल होने वाला हे। त संगवारी हो, फुल्ली फाइनल हमर रेडी हो चुके हन जाए बर। कहाँ जाए बर? मुंगेली। त मुंगेली जावत हन, वहाँ समाज द्वारा सम्मान समारोह के कार्यक्रम रखे गे हे। ओमन ह हमन ला भी निमंत्रण दे हे, हमन ला शामिल होबर। तो वही जाथन हमन शामिल होबर। तो अभी हमन ला फिलहाल जाना हे बेमेतरा। तो चलो अपन वीडियो में बने रहो और बाकी गेस्ट से भी मिलाहूँ आप मन ला। बहुत झन ही ब्लॉगर आने वाला है, तो चलो आज के वीडियो में बहुत मजा आने वाला संगवारी हो। एला कैसे डालो? एला। डाल ना। देखो कुछ कुछ तैयारी करते थे, अभी कितना भी तैयारी करे रहे लेकिन समय में हो नहीं पाए और एकर चलते अच्छा ऐसी हो गया। चल बाबू ले हम कन ओमा टॉवेल मिला। देखो मोर साला साहब भी आ चुके हैं। मैं कहा था एला मोला पहले छोड़ दे कि नहीं थे। नहीं, दोनों के बाबू रे नहीं, मोर से नहीं, कोई भी एक झन खड़े हो जाओ। फिर कैसे गाड़ी है करी? नहीं, अच्छा ना, मैं चलाऊँ ना, हो जाही, बन जाही। काफी में तीन झन बैठे। तो ये हमला बस स्टैंड में, आज बस स्टैंड मतलब बस में ट्रैवल करने वाला हम पहले बार। तो ये हमला बस तक छोड़े बर जाही है और बन पाही नहीं बन पाही यही सोचा था, बाबू भी है कार के साथ में। और दूसरा बात, आज पानी भी गिरा संगवारी, आज मौसम भी साथ नहीं देते। कैसे? हाँ। मौसम साथ नहीं देते, गड़बड़ कर दिस। चल पकड़। बनी कि नहीं देख लो पीछे। ओए, कहाँ था मैं, मोर से डर लगथे ना, तीन झन में। बनही ना होगा। तो संगवारी हो, हमन बस स्टैंड तो पहुंच चुके हैं, पर बस के ही वेट करत हन। एक ठन तो बस मिले रहिस हे, पर काहे बहुत ज्यादा भीड़ रहिस ना, तो ओमा नहीं चढ़े हन। अब सेकंड वाले बस के इंतजार करत हन कि कब आही करके, अउ ओकर मामा ह पाए बाबू ला। तो संगवारी हो, हमला बस वस मिला तो नहीं है, हमन कैसे करन समझ नहीं आवत अब। हाँ। सही से आही कि आही? घर वापस जावे लगी का? का पता दादा। फाइनली बहुत बहुत टाइम के बाद में हमन ला बस मिलिस हे, है ना? और बस में सफलतापूर्वक जगह भी मिल गए। और हमन ह शादी के बाद पहले बार हमन बस में ट्रैवल करत हन। और कैसा लगा तुला? बहुत खराब फील हो रहा है। और बस इतना ज्यादा खतरनाक चलावत कि हमन ऐसे डर लगत हे। देखो संगवारी, पूरा भरे हुए, पूरा भरे हुए। हाथ गाड़ी चलते हैं अभी। तो चलो संगवारी हो, आप मन पहुंच के सीधा मिलहूँ मैं, हाँ। अभी सिंगा पहुंचा था, तो देखो यहाँ पास आए हैं बस में सब बेचने वाले मन, हाँ। देखने वाले मन। बेचने वाले मन यार, लेना है का? कुछ लेना है? 20 के तीन का भी है। नहीं भाई, नहीं खाऊं बोलते हैं। चना बूट लेना है का? मटर, चना, पॉपकॉर्न। पॉपकॉर्न, पॉपकॉर्न खाना है? खाना है? नहीं खाऊं बोलते भैया। हमारे हुए ट्रैवल करे के समय एकदम चुप रहिथे और कुछ खाए पी भी नहीं। काबर? काबर कि पूरा बाहर आ जाता। नहीं, कितना साल हो बैठे हो। नहीं, नहीं लेवा। सब पूछत जावत आके, कुछ ले लो दीदी, कुछ ले लो, लेकिन ये धंधा चौपट करत पूरा है। पॉपकॉर्न में फेवरेट है। अब मात्र 20-25 मिनट के रास्ता बचे सफर के हमर, फिर पहुंच जाबो बेमेतरा। कैसे करबे तो? वीडियो बन रहा है भैया। बाय बाय भैया। जय जोहार बोले, जय जोहार, ब्लॉग है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। ठंड बहुत है भैया यहाँ पे। हाँ, ठंड बहुत ज्यादा है आज। ये लो। संगवारी हो, नदी यहाँ पहुँच चुके हैं। एकदम कोहरा है वो। कोहरा के कारण दिखाई नहीं देता है पूरा। शिवनाथ नदी हरे है। बस से तो उतर गए, ये दे हम पैदल चलते हुए जावत हन अभी। कैसा लगा था पैदल चलते हुए? गिरे गिरे लगा, साड़ी में ऊपर भी मस्त। एक चले के एक्सपीरियंस नहीं है ना, एक कारण थोड़ा सा एला कंफर्टेबल फील नहीं होवत हे। हाँ। कोई बात नहीं, पासे में हवे दीदी मन के घर। हाँ। कौन सा दीदी, अभी अपन पता चल दी? मैं बता चुके हूँ। अरे, नहीं पता नहीं। सरप्राइज नहीं रखो संगवारी मन से। अच्छा। आप मन से बात करत करत पहुँच भी जाबो, पता भी नहीं लगी। हाँ? हाँ। तो संगवारी हो, ओ रहे रोशनी दीदी के घर। तो चाहे तो पति देव पकड़े हे लइका ला, काबर कि ना मोर पकड़े पकड़े हालत बेंड हो गइस, तो बोले चल भाई तई पकड़ अइसे करके, तो ई पकड़ के जात कइसे? राधा रमन निवास। हाँ, राधा रमन निवास नाम हे दीदी के घर के। सबसे बड़े यूट्यूबर भैया, भैया हमर जीजा हा। तो संगवारी हो, देखो दीदी आवत हे, ठंडी लागत दीदी। पहली बार आए हैं वैभव बाबू। नहीं लगे भैया। तो चलो ना अंदर। हाँ, सब बने बने दीदी? हाँ, सब बढ़िया। तो फाइनली हमन पहुंच चुके हैं दीदी के घर राधा रमन निवास में। और दीदी हमन ला लेगे बर अइसे, फोन काबर नहीं करे हो, जब आ गए हो पास में, त अइसे बोलत अइसे। दिखा, दिखा। अरे, हाँ। कौन आ गया बेटा? दीदी आते ही हमन के खातिरदारी में लगे, कैसे दीदी? हाँ। हाँ, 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 तू भी छोटी थी ऐसी। हाँ। पता है, आप शुरू से ऐसी बड़ी थी, नहीं थी छोटी। अभी क्या कहा थे? दादी जब छोटी थी ना, तो मैं दूध पिलाती थी, ऐसे कहा था। अच्छा। दादी छोटी थी तो, है ना? अब बाबू छोटी नहीं थी, है ना? नहीं, दादी छोटी थी। अरे, कितना सोही, बाप रे। ओकर स्वेटर है ना, छोटे वाला पहिने हे, बड़े वाला वो पहिना दे, बस में हवा हवा चलही अइसे करके, तो ओकर हाथ कहाँ है पता ही नहीं है। देख ना। हाँ, चलो बेटू, बोलो बेटू। हेलो गाइस। हाँ, मेरी मौसी के चैनल को लाइक सब्सक्राइब करना, बोलो तो। मेरी मौसी का हाँ, चैनल को। हाँ। करना। हाँ, आते ही प्रमोशन चालू। प्रमोशन, वो प्रमोशन यही करथे। कैसे बेटा? हाँ। हाँ। बाबू से मिल ली? कैसे लगा बाबू से मिलके? अच्छा। आप रखोगे घर में? हाँ। यही रखोगे? हाँ। पक्का? आपको मैं ले जाऊंगी पर। हाँ, हाँ। चलेगा? नहीं। हेलो। लाओ, आपकी डॉल को लाओ। ये डॉल है ना, हाँ। दुकान वाले हा, मतलब, अइसने डेमो रखे रहिस, नहीं बेचों का। हाँ। अब हमन ला एकदम पसंद आ गए। हाँ। तो जतका म देबे दे, लेकिन दे। 1100 या 1200 तक लगा के दे रही। 1700। 1700। अच्छा। 1700 लगा के दे रही। तो वाकई में एकदम बच्चा ही जैसे दिखे। मैं भी एक बार देखा ना, डर जाता ना, मैंने से बैठे। डर जाता। बना के रही करे ना, सही बच्चा जैसे दिखे। अरे फ्रॉक यही वाली पहने रहिसे। जो चेहरा जो बने ना, वाकई में एकदम बच्चा जैसे लगा। हाँ। अभी भी वही। अभी भी बच्चा है। वो वहाँ बड़ी हो गई ना। अरे बच्चा ये होइस तेने समय ले रहे। अच्छा। ये ज्यादा दिन के नहीं रहिसे। 8 दिन। 8 दिन, 15 दिन के रहिसे, उससे ज्यादा नहीं रहिसे। अरे फ्रॉक यही चला पहने रहिस कि बाबू के हरे? नहीं, कुछ नहीं पहने रहिसे, हम पहना। अच्छा। मतलब ऐसी रखाए बस रहिसे। नहीं पहने रहिसे, लेकिन छोटे से पहने। कुछ दूसरा पहने रहिसे। बाबू, ये आपका ड्रेस है? आपका ड्रेस है? वो वाला, वो वाला जो डॉल पहनी है। मोबाइल कहाँ है? क्या नाम है आपकी डॉल का? हेलो। छोटा हो गया। हाँ, क्या नाम है आपकी डॉल का? नामे नहीं रखे। हाँ? गुड़िया नाम है। गुड़िया नाम है। बाबू। गुड़िया नहीं। बाबू की फ्रेंड। गुड़िया नाम है। क्या गुड़िया नाम कैसे नहीं? संगवारी हो, देखो, दीदी हमर मन के सेवा में यहाँ आए के बाद कितना ज्यादा परेशानी बढ़ गई। परेशानी नहीं है। बेचारी दीदी किचन की पुरतन हो गया अभी। पूरा खाना पीना के पे इंतजाम कर दे भाई। ये तरफ देखो, पापा जी बैठे हैं, और ये तरफ ये रीना देवांगन ब्लॉग। हाँ, अब अपन मैं तो सामने से दिखा था। हाँ। कहाँ चल रही बाबू? आए थे बेटा। बाबू, ये देखो। ये देखो दीदी के इंतजाम ला। बाबू, मेकअप कर रही है क्या? बाबू। तो चलो संगवारी हो, खाना खा लेथन, एकर बाद आप मन से मिलथन। अच्छा, दीदी के रूम है। हाँ। ये रही कवर बना भी बनी। तो संगवारी हो, मम्मी हमन ला घर घुमाथे, दीदी के रूम ला दिखा। सबसे पहली हमन ला दीदी के रूम दिखाथे। तो ये हरे हमर दीदी के रूम, दीदी और जीजा के। अरे, आप भी दिखा रहे हो कैसे मासी को? हाँ, क्यूटी। यही कवर बन बनी सही। यही हाँ। बिजी रहे एकदम अभी। संगवारी हो, यहाँ आए के बाद ऐसे फील होथे जैसे मन एकदम स्वर्ग में पहुंच गए तस। हाँ, ता वो जगह मैं बता दूं, ऐना मेरे बाथरूम में। मैं दीदी बता रहिस ना। एकर राज ला मम्मी बता रही। हाँ। राज है। देखो। वॉशरूम में, वॉशरूम में बता। ये देखो। सरप्राइज। सरप्राइज है। हाँ, बाथरूम में? हाँ, मौसी बता दे। सरप्राइज। हाँ, ब्लॉग करत रहिस तो मैं देखे रहेंव वीडियो ला। अरे वाह, मस्त जगह है, करिसे करके, मतलब जगह पूरा मैनेज हो जाथे ना। हाँ, हाँ। चारों तरफ अपन देखे बर मिलही लाइटिंग से भरपूर, एकदम जगमग जगमग जगमगा जाथे एकदम। हाँ, ता। हाँ, हाँ। तो ये संगवारी हो, ये हरे मम्मी के रूम और यहाँ पे पितृ का बोलते? पितृ देवता। पितृ देव। देव, देव। अच्छा। देव। पितृ देव मन के यहाँ पे पूरा फोटो मन रखे हुए हैं। एक प्रकार के मंदिर बोल सकत। हाँ, बिल्कुल मंदिर हरे भाई। अच्छा, स्टोर हरे ना, स्टोर रूम भी है। हाँ, और देखो बाबू यहाँ पास खिलाथे, बाबू और दीदी बीच। उठिस दीदी? नहीं उठे, खेलथे। ओ, ओ। करत लेकिन उठे नहीं अभी। बुझबुझी निकालत, बुझबुझी। जाएंगे, घूमी घूमी जाएंगे। ओकर हाथ में देख ना, कते डाहन गे पता चली। अंदर चले गए पूरा। अंदर चले गए। निकलने वाला है। बड़े हो गए। हाँ। जानबूझ के लान बड़े वाले ला। हाँ। ओकर हाथ कर दिखे मत करके ही। ये अपन के पहले वाले फोटो है का मम्मी? हाँ, पहले वाले फोटो है। ये हाँ, 10-12 साल हो गए ना राजा, बहुत दिन हो गए। अच्छा, सुंदर दिखत पर फोटो है। 20 साल हो गए। 20 साल। बहुत दिन हो गए। उठाओ गोदी में, वो सोया है बाबू। हाँ। पाएगी तू? पाएगी? उठेगा तब पाना, ठीक है? अब भूख लगत लगा तोला। हाँ। स्वेटर ला निकाल देन का अभी ये वाले ला? नहीं, पहना है। ठंड बहुत। क्या है बाबू, क्या है? ओह, ओह करत खाली। ये रूम है ना, हमार कुलदेवी। हाँ। और सबसे पहले तो संगवारी हो, अभी आ गए ना हमन जीजा के स्टूडियो में। देखो कितना अच्छा और लिखा है एकदम सामने फ्रंट में ही, यूट्यूबर दिलीप टेलर एंड पूरा वीडियो ना होम टूर वाले मिलही। मोर चैनल से पहले रीना चैनल में रिवील हो गया। हाँ। हाँ, काफी अच्छा लगथे, एकदम मस्त। ये नया बना हो वही वाला रे? हाँ, हाँ। अच्छा, तो ये हमर जीजा के नया स्टूडियो हरे। जीजा डालहूँ केहे रिहिस त कोई भी नहीं देखे अभी। अच्छा, सिर्फ मैं ही दिखाने लगथे। ये देख लो पूरा अच्छे से। मैं खुद अभी एक टूर नहीं दे। हाँ। अरे, हमर जीजा के तरक्की के भाई सिल्वर प्ले बटन, जो बहुत ही कम इंसान ला मिलथे। अरे भैया, टूर, मतलब स्टूडियो टूर। हाँ, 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 बिल्कुल सही बात। वैभव वो घूम रहा है, कैसे वैभव? यहू घूमत स्टूडियो। हाँ। बेटा, मेरे लिए भी बना देना ना। ओके पापा, हाँ बोल। ओ सोचत पता इतना लाइटिंग कहाँ पे है, इसे सोचत होही। कहाँ है बोलथे? हाँ, हाँ। अरे सही घूम घूम के देखथे एकदम, देख ना। हाँ। और चुप भी हो गयो हा।